मैथिली एक्सप्रेस की शानदार प्रस्तुति। आप सुन रहे हैं मिस्टर मैनेजर को। भोला के ना जइबो हम देबो घर, हमरा होई ठकरा उना के डर। भोला के ना जइबो हम देबो घर, हमरा होई ठकरा उना के डर। हमरा होई ठकरा उना के डर। भोला के ना जइबो हम देबो घर, हमरा होई ठकरा उना के डर। हम लहके आइबल भोर, हमरा होई ठकरा उना के डर। भोला के ना जइबो हम देबो घर, हमरा होई ठकरा उना के डर। भोला के ना जइबो हम देबो घर, हमरा होई ठकरा उना के डर। डीजे सुमित सतीश, डीजे सुमित सतीश रेमा। भोला के ना जइबो हम देबो घर, हमरा होई ठकरा उना के डर। हम लगलियो यस बाबा कलियो विश्वास, हमर रखियो ख्याल बाबा पूरी, रखबो 1 मीटर के दूरी। हम लगलियो यस बाबा कलियो विश्वास, हमर रखियो ख्याल हो पूरी, रखबो 1 मीटर के दूरी। बाबा के ना जइबो हम देबो घर, हमरा होई ठकरा उना के डर। भोला के ना जइबो हम देबो घर, हमरा होई ठकरा उना के डर। डीजे सुमित सतीश, डीजे सुमित सतीश रेमा। भोला के ना जइबो हम देबो घर, हमरा होई ठकरा उना के डर। हम हर साल आइबा बाबा जलावा चढ़े बजाई के हो हम देबो घर। सब करे छ पुकार, हम आइबा दुआर, हमरा लगे छ करौना के डर। हम हर साल आइबा बाबा जलावा चढ़े बजाई के हो हम देबो घर। भोला के ना जइबो हम देबो घर, हमरा होई ठकरा उना के डर। भोला के ना जइबो हम देबो घर, हमरा होई ठकरा उना के डर। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा।